जय झूलेलाल। मां अनीता आनंदानी तव्हांजो प्लैनेट सिंधी चैनल में स्वागत करे रही आहियां। अॼु असां ठाहींदासीं सिंधी करी। टमाटे जी करी ठाहिण लाइ असांखे खपंदो आहे 1 कटोरी बेसण, 6 टमाटा अधु किलो जे हिसाब सां, 2 चमचा घीअ जा, भाॼियूं विझण जे लाइ ऐं मसालनि में असांखे खपे लूणु, जीरो, ॻाढ़ो मिर्च, कुकम जा गुल, थोरी इमली ऐं हींग। हिक बाटीअ में या कुकर में कंहिंमें बि तव्हां विझो 2 चमचा घीअ जा, 2 चमचा तेल जा। मां हिन में टमाटनि जो सूप जूस कढी छॾी आहे, उहा स्ट्रेन कई आहे। हिन में सावा मिर्च, टमाटा ऐं थोरी इमली विधी आहे, उहो मां छाणे छॾी आहे। तेल गरम थी वियो आहे। हाणे असां विझंदासीं जीरो, 1 चमचो जीरो। असांजो जीरो गरम थी वञे, ॻाढ़ो थी वञे त असां विझंदासीं बेसण। हिन खे असां कंटिन्यूअस घुमाईंदा रहंदासीं छाकाणि सड़ी न वञे। हिन खे असांखे 10 मिंट घटि में घटि भुञिणो आहे। ॾिसणो आहे कि सड़े न, सड़ंदो त बेसण कौरो थी वेंदो। हिन खे असांखे ॻाढ़ो करिणो आहे, न कि ब्राउन करिणो आहे। अगरि वधीक गरम थी वियो बेसण त तव्हां गैस घटाए सघो था। ये सिंधियुनि जी तमामु फेवरेट डिश थींदी आहे। घणो करे माण्हुनि जे घर में संडे मंझंदि जो ठहंदी आहे। तव्हां चेक करे सघो था तव्हांजो बेसण ॻाढ़ो आहे या अञा ॻाढ़ो कान थियो आहे। कंहिं बि बेसण जी शइ में हींग ज़रूरु विझे माण्हू। 2 चमचा ॻाढ़ा मिर्च। हिन में असां विधो आहे पहिरों घी, तेल, उन में गरम थियण खां पोइ विधो आहे जीरो, उन खां पोइ विधो आहे असां बेसण भुञण खां पोइ असां विधो आहे पाणी ऐं टमाटे जी जूस। बेसण भुञण महिल असां विधो हींग ऐं ॻाढ़ो मिर्च पाउडर। हा, असां विधो आहे हिन में करी पत्तो। खे कंटिन्यूअस घुमाइबो रहंदो, न त बेसण हेठि लॻी वेंदो। असांजी करी उबलजी वई आहे। हाणे असां हिन में विझंदासीं ग्वार, भिंडियूं ऐं सिङियूं। तव्हां हिन में पटाटो बि विझी था सघो, सूरन बि विझी था सघो, जेकी भाॼी तव्हांखे वणंदी आहे तव्हां विझी था सघो। हिन खे 10-15 मिंट जेसीं भाॼियूं थियनि तव्हांखे सिम ते रखिणो आहे। इन खां पोइ तव्हांखे विझणो आहे कुकम जा गुल। पाणी जी कंसिस्टेंसी तव्हां चेक कंदा रहो, ज़रूरत आहे त तव्हां ॿियो विझो। घणा माण्हू घाटी प्रिफर कंदा आहिनि, के लाइट प्रिफर कंदा आहिनि।
हिन खे असां 15 खां 20 मिंट रखंदासीं गैस ते त ही भाॼी तयारु थी वेंदी, भाॼियूं अंदरि तयारु थी वेंदियूं, असांजी करी रेडी थी वेंदी। ही पटाटा कटिया आहिनि मां आलू टूक जे लाइ। पटाटा, आमचूर, लूण, ॻाढ़ो मिर्च ऐं धाणा। करीअ सां गॾु टूक। हिन खे तव्हां कहिड़े बि साइज़ में कटे सघंदा आहियो। मां नंढा कटिया आहिनि छाकाणि हिन खे डबल फ्राई कबो आहे। पंज मिंट ताईं तव्हांखे ईअं करिणो आहे। तव्हांखे पटाटनि खे फ्राई करिणो आहे 5 खां 10 मिंट। हिननि खे ॻारणो आहे सिम गैस ते। हिन खे वरी डबल फ्राई कबो, उहो फास्ट गैस ते कबो। ही पटाटा असांजा नरम थी विया आहिनि। असां हिननि खे कढंदासीं तेल मां, वरी प्रेस करे हिन खे वरी असां रीफ्राई करे कड़क कंदासीं। गरम तेल में विझंदासीं, कड़क करे कढंदासीं। असां ही टूक कढंदासीं तेल मां। हाणे हिन में असां विझंदासीं अमचूर पाउडर, हाणे विझंदासीं धनिया पाउडर, हाणे विझंदासीं ॻाढ़ो मिर्च पाउडर। असांजा टूक रेडी आहिनि खाइण जे लाइ। असांजी करी रेडी थी वई आहे। हिन में असां विझंदासीं कोथमीर मथां। असांजी करी ऐं टूक तयार आहिनि खाइण जे लाइ। इहा असां सिंधियुनि जी स्पेशल डिश आहे जो हर सिंधी प्रिफर कंदो आहे। ॾिसंदा रहो प्लैनेट सिंधी।